सांग समस्ते नोट करछ ना? हां सांग तू नोट करछ ना? ना तो मने तो नहीं हो देखिया। चलो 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 धीरे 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 तू धीरे धीरे आसिलु जीवने छम छम बजे पाउजी छपी छपी आसिलु सपने निद सवारी रे आउजी तो देहर बास्ना लागे कस्तूरी कस्तूरी रूपरे गुणरे केही हेबेनी तो सरी तू रखिबे तोर हृदय साइती धक धक होथिबे नीति धीरे धीरे असली तो जीवने छम छम बजे पाउजी आखी खोली देखी देली जेबे तो छवि लेख करू हे गली मुझे कवि हो आखी खोली देखी देली जेबे तो छवि लेख करू हे गली मुझे कवि हसी देले लागू मते एमिति सामुकारी मोती जेमिति स्वप्नरे तो दुष्टामी भालो लागे रे आँखी बुझी सोइले मु आसो स्वप्नरे तो दुष्टामी भालो लागे रे तो नीरवता निरोलारे भांगी मु देवी मन जरा तो नजरे छंदी मु देवी तू चाही देले लागे मते एमिति पूर्णमीरा चांद जेमिति धीरे धीरे आसिले तो जीवने
ନିଦ ସବାରିରେ ଆଉଛି। ଆରେ ସାଙ୍ଗ ତୁ ନୋଟ ଦେଖିବୁନି କି? ये कौन शुभुची तो ना शुभुची ना अन्य देश को पड़े जाइछो। हेलो शुभुची तो धीरे धीरे ଧୀରେ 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 ଧୀରେ